जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हे शनिवार अउ छुट्टी के दिन, तो आज आन हमन घूमे बर अउ मस्त जगह म आन संगवारी हो। आप मन ह देख सकत हो कितना प्यारा नज़ारा है, कितना प्यारा व्यू है। ये देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर जगह है, घूमे में मज़ा आ गया। आज तो यहाँ पे पानी आवत नहीं संगवारी हो, पीछे पत्थर पत्थर दिखत ना, वहाँ सुंदर बहुत नज़ारा रहिथे, पानी आथे। तो अभी का है, पानी गिरे बहुत दिन हो गए ना, तो पानी थोड़ा धीरे धीरे आवत है। अब ये जो नज़ारा है ना, ये बहुत प्यारा नज़ारा है, मस्त भरे हुए हैं, ऊपर से आप देख सकत हो। और ये तरफ झरना, झरना टाइप से बहाव संगवारी हो, बहत है पानी, मस्त नज़ारा है। चलो, ये देखो संगवारी हो, जावत हन हमन ह, आगे बढ़ गए रहन। पीछे से शुरू से वीडियो बनाना है, इसे पीछे से बनावत हन हमन ह, आनंद लेके बाद। ओकर बाद मोबाइल पकड़े। हाँ, और ये देखो संगवारी हो, कितना मस्त नज़ारा है। ये तरफ अभी पानी थोड़ा धीरे धीरे जावत है, झरना टाइप से। हाँ, दिखाओ ना भैया, बिल्कुल। भाभी नहीं है वीडियो में, फिर गलत हो जाही। ये रे भैया, सब कोई आहन गा। जय जोहार सर। नवा नवा बिहाव वाले जोड़ा मन आहन। मजा लेवत हन चारों कोई। ये देखो संगवारी, प्यारा लोकेशन एकदम। यहाँ से देखो एकदम प्यारा लोकेशन। हमन आगे की तरफ जात हन, पूरा पहाड़े पहाड़ है। ये पीछे ये देखो मस्त एकदम नज़ारा भाई, मज़ा आवत है। थोड़ा सा पानी भरातिस ना तो अउ ज़्यादा मज़ा आतिस। यहाँ पास संगवारी हो, ये देखो कैसे पानी भरे है, मस्त एकदम मस्त पानी भरा है ना। छोटे छोटे मछली भी संगवारी हो आप लोग दिखा दो। वो दे भाग गे मछली मन है। बैक कैमरा दिखा। बाद में दिखाऊँ, ये दिखा था मछली। वाओ। पानी गिर गया तो नहाए में कितना मजा आ जाए यहाँ। हाँ। एकदम सुंदर है नहीं? हाँ, हाँ। लेकिन ना, यही जामनाला वाला अगर ये भी फैक्ट्री बनाते हैं, हाँ। अगर वो एक फैक्ट्री, अगर यहाँ से पानी का रही ना, गंदा पानी, तो यहाँ गंदा पानी, इतना साफ पानी नहीं आता। है नहीं? हाँ। इतना अच्छा साफ पानी नहीं आ सके। नहीं आ सके ना, तो नाली बहाना अच्छे। हाँ। मंदिर है काय तरह? ये देखो संगवारी, मस्त गुफा टाइप से। फोटो लेवा थे भाई जी है। हाँ, मैं चढ़ गया हूँ गुफा में। पीछे में पहाड़ है, हम बैठ गया मैं, थकावट लग गई मोला। रुपेश भाई फोटो खिंचावा थे। भैया, भैया, इधर देखना आप भी। अच्छा, मैं भी देखूँ। हाँ, मोबाइल में हटा के दे। ठीक है ना, कोई दिक्कत नहीं। हाँ, भाभी फोटो खींचत रही थे। और ये तरफ देखो, मस्त पानी बहत है। रुपेश भाई, दोनों कोई फोटो खिंचाए मिले, मैं सब कोई फोटो खिंचाए मिले संगवारी हो, मैं बस वीडियो बनावत हूँ, ताकि आपो मन ये जगह में आ सको। बाकी ये दे, रुपेश भाई भी बिजी है, फोटो वोटो चलत है। पानी, पानी। मैं आप मन ला खाली नज़ारा दिखात हूँ, ये मन लुत्फ लेथे, ताकि आपो मन ला लुत्फ मिल सके ना। ये तो दिखावत हूँ। ये देखो कितना मस्त पानी बहत है, पानी ही पानी है और मज़ा ही मज़ा है। अच्छा, गुफा टाइप से तो अच्छा है अगर पहाड़ी इतना भी। चश्मा गिर गया संगवारी हो। अरे ना, कोई दिक्कत नहीं है। चश्मा गिर गया संगवारी हो। हाँ। चश्मा गिर गया। ये भी क्या झूला बनाए हैं? ये झूला है। बेला रे बेला। बेला रे संगवारी हो यार। अच्छा, हमर फोटो खिंचाथे। चलो देखें संगवारी हो, फोटो खिंचवाता हूँ पहले। उनके फोटो खिंचाई, कलाकारी चलाथे संगवारी हो। अउ पानी बहतिस तो मजा आतिस लेकिन, है ना? हाँ, हाँ, सेल्फी के साथ ब्लॉग भी बनाते हैं। ये देखो संगवारी हो, पानी इधर से जाथे दे नज़ारा, और ये नज़ारा। हाँ जी। ये पार ये, और ये पार ये। ये देखो संगवारी हो नज़ारा, इतना मस्त पानी भरे हुए। और ये आथे पानी। और आगे की तरफ बढ़त हन यहाँ। ये नज़ारा, व्यूज़। सब कोई आए संगवारी हो, रुपेश भाई, सब कोई हे, मस्ती करत हे, सब मजा लेत हे, प्रकृति के आनंद लेत हे। अरे तब शिव जी के, बजरंग बली जी के मंदिर हे। जय बजरंग बली। अब ऊपर तरफ जाहूँ करके सोचत हूँ मैं। ऊपर के नज़ारा देखे के कोशिश करहूँ जरूर। ऊपर साइड आ चुके हूँ संगवारी हो मैं, हाँ, जहाँ से पानी बहत रहिस वहाँ से। लेकिन जो ऊपर तरफ है ना, ये तरफ अभी बिल्कुल सूखा है, पानी थोड़ा से भी नहीं बहत है, एकदम सूखा है जी। और ये देखो संगवारी, मैं आगे की तरफ जात हूँ, जहाँ से पानी गिरत रहिस ना, ओकर ऊपर हो सकथे बारिश में ना पानी अच्छा भराए होही संगवारी हो, तेहू में अच्छा पानी चलत होही। अब फैमिली के साथ हो या दोस्त यार के साथ हो, पार्टी करे बर बहुत अच्छा संगवारी हो जगह, एकदम सुंदर जगह है जी। अरे पत्थर पत्थर में जात हूँ आगे की तरफ, हो सके मोला मिल जाए एकाध कनी कोई कर पानी, तो देखता हूँ संगवारी हो पानी वानी मिलथे कि नहीं मिले तेला। ये देख सकत हो संगवारी हो, पानी बिल्कुल भी नहीं है ऊपर में, लेकिन अंडरग्राउंड जाके ना गड्ढा में ओकरा सकलावत हवे। ये पूरा पत्थर पत्थर है संगवारी हो नज़ारा, ये पूरा जंगल है। अब आगे की तरफ नहीं जात हूँ मैं, हाँ, अब पीछे तरफ ला दिखात हूँ जहाँ पानी गिरत है तेला। ये देखो ऊपर के नज़ारा, अब आप नीचे के नज़ारा दिखात हूँ संगवारी हो। ये नीचे के नज़ारा, नीचे से पानी कैसे पजरत हावे, ऊपर में बिल्कुल भी नहीं, नीचे से आत हे पानी ह। अब यहाँ के चमक, ये देखो कितना मस्त लगे, सुंदर नज़ारा संगवारी हो। सब घूमे बर आए मस्त। ये तरफ माता के मंदिर है, जय माता रानी। और पेड़ कितना सुंदर, देखो संगवारी हो, कितना मस्त जगह है एकदम। चारों तरफ पेड़ ही पेड़ है, पहाड़ है। ये पानी, और ये ऊपर से भी झरना बहथे संगवारी हो, लेकिन अभी काहे बारिश होही ना तो बही। अब ये तरफ से देखो झड़त हुए पानी है। ये देखो मस्त नज़ारा, मजा ही आ गया आज तो। ऊपर में मैदान है बोलत हे संगवारी हो, देखथन चढ़ के का है, मैदान है कि नहीं तेला देखथन। मैदान के नज़ारा आप मन ला। चलो, चलो, चलो। पहाड़ का नज़ारा देखते हैं। चला मैं जाता हूँ संगवारी हो पहाड़ की तरफ, मैदान की तरफ। मैदान है कि नहीं है, मोला देखना है। कितना जबरदस्त मैदान है। चलो कैप्चर करथन वीडियो में। ये देखो संगवारी हो, पथरीला पथरीला मैदान, चारों तरफ मैदान ही मैदान, नीचे में पत्थर और ये नज़ारा। चलो संगवारी हो, अब हो गए हमर घर जाए के टाइम। अब देखथन बाई जी का करत हे। ट्यूं, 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 ट्यूं। मैं उतर गया हूँ नीचे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। ये किधर और हम चले इधर पानी वाले जगह में फिर से वापस। ये रुपेश भैया फोटोग्राफी चलतेच हे। अब लगत हस भाई गब्बर, अब लगत हस गब्बर। फोटो खिंचात हे भाई ह। चल जाबोन। चलो। चलो, चलो। चलो।